बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। बलमुआ घरे आ जईती, सजनवा घरे आ जईती। कौन कर छुआती मो जाई के चरणवा सजनवा घरे आ जईती। उनकर छुआती मो जाई के चरणवा सजनवा घरे आ जईती। झारखंड बिहार अउरी मध्य प्रदेश हो, बिरसा मुंडा के पूजे पूरा प्रदेश हो, पूरा प्रदेश हो। झारखंड बिहार अउरी मध्य प्रदेश हो, बिरसा मुंडा के पूजे पूरा प्रदेश हो। किसैया पूरा कदा पूरा मोर सपनावा सजनवा घरे आ जईती। सैया पूरा कदा सोचल सपनावा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा लिहाले भारत के बचाई। बिरसा मुंडा नाम केहू भूले न पाई, भूले न पाई। बिरसा मुंडा लिहाले भारत के बचाई। बिरसा मुंडा नाम केहू भूले न पाई। आदिवासी पूजे उनके चरणवा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। संजय परवाना कहे महिमा तोहार हो, सारा आदिवासियन के बड़ा भगवान हो, बड़ा भगवान हो। संजय परवाना कहे महिमा तोहार हो, सारा आदिवासियन के बड़ा भगवान हो। 15 नवंबर के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती। बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती।
बिरसा मुंडा के मनाई जन्मदिनवा सजनवा घरे आ जईती तउन कर छुआती मो जाई के चरणवा सजनवा घरे